अस्सलाम वालेकुम दोस्तों। यार एक मिनट रुको, अॼु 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 तव्हां सां ॻाल्हाइणो आहे। अॼु वीडियो खे अॻिते न कयो, स्क्रॉल न कयो, स्किप न कयो। तव्हांजे बारे में ई ॻाल्हाइणो आहे, बसि अॼु ॻाल्हाइणो आहे तव्हां सां कीअं करे। वीडियो खे अॻिते न कयो। तव्हां खां सुवाल पुछा कयां थो, तव्हां ई जवाबु ॾियो। तव्हांजा ई सुवाल आहे, तव्हांजे बारे में ई आहिनि। यार छा तव्हीं पेप्सी जा मालिक आहियो? छा तव्हां कंहिं एरोप्लेन जा मालिक आहियो? छा तव्हां के वॾी मिल जा मालिक आहियो? छा तव्हां के मंज़िल ते रसियल आहियो? छा तव्हां वटि अरबे रुपयनि जी प्रॉपर्टी आहे? छा तव्हां इज़ीली अमेरिका वञी सघो था? छा तव्हां इज़ीली दुबई, मलेशिया, कैनेडा, स्वीडन वञी सघो था? न। जवाब आहे न। छो? छाजे करे न?